ले बेटी। बाबू, देख रे, भाभी के सोहणी लागै सै। लाम्बी मांग भर द्यूं, हैं? कितने बोझ बण रहे हैं भाई। शरमा ले, इब अपणी बहू होगी या। यार, बाळक हो सै, बहू का मतलब क्या हो गया? हम भी तो बाळक सां। यो बेटा अर या बेटी। चुचकार ले बेटी, पुचकार दे। बाबू के रपिया धेली धरया कर हाथ पे, रपिया धेली भी धरया कर मखा। रपिया दे दें, कोई बात तो नहीं। कोई बात नहीं बेटा, बड़ियां का आशीर्वाद ए भतेरा होया करे। ना जी। बाबू, रपिया का तो रपिया चल रहा है, ठीक सै, रपिया भी देणे हों। बेटा, बड़े बुढ़िया का तो आशीर्वाद होया करे सै, ये रपिया तो लोक दिखावा काम होया करे, वो आप ही लोक दिखावा काम ना करां। बाबू, जै रपिया लोक दिखावा हो, तो फिर हम कमाण की टाल करते हैं, लोक दिखावा हो, अरे वो तो जीवन खातर तो चाहिए जिंदगी में रपिया, फिर नू आशीर्वाद तो असली हो सै। अर तेरी माँ देखणी है, स्याणी सै, अब तेरी माँ का सेती है सा। ना, के आज्ञाकारी तो माँ ए है, आज्ञा तो माँ ए कर राखी है। फिर बेरा इतना सारी बातां का, तो क्यों बूझण लाग रहा सै? आप पर जब मैं आज्ञाकारी बना रखी हूँ ना, तो मैं रही, मैं तमने खाली थोड़ी ना छोड़ूंगी। फिर मेरे पे वाह रे। ले आए थे। ले बेटी। मेरी तो भाभी लागे सै, मेरा क्या बात ना, जब भाभी लागे है तो के बात होगी? ठीक सै तो, ये तो ले बेटी। लो भाभी, अब वो है, अपने देख लूड़ा पाछे उल्टे भी लेणे हैं ना, आशीर्वाद दे दो। अपनी आगे के पुल बांध के जा है जी यो। कोई बात ना जी, हंसी मजाक तो चल्या ही करे। ठीक है जी। मौसी जी, अर कोई चीज की कमी रह गई हो तो गलती सलती माफ। ना बेटा, किसी चीज की कमी ना रही। हमने कई बालक ब्याहे हैं जी, मेरा तो यो पहलड़ा ए सै। चल बेटी, भीतर चल। हाँ, नाक छींक तै पहले चल बेटी। ले, ले जा। अब कोई बात हो ना जी, तो बता दियो, शर्माइयो ना बिल्कुल भी। ना जी, क्या की कमी रहवै थी? न्यू करो, आप बैठो, हम किमे रोटी पाणी का बणा ल्यां, अर चौधरण गेल मैं भी दो बात बतला ल्यूं, थम तो सदा ही धोरै रहो सो। रोटी पाणी क्यों तकलीफ करो जी, चाय पाणी तो पी लिया। अच्छा, मैं मेरी भाभी के हाथ की रोटी पाणी खा के जाऊंगा, ठीक सै? सोण होया करें, वो सोण पूरे करने पड़ेगा, बैठक में बैठ जाओ। ठीक सै, तो चिंता ना करो, मीठा मुंह करवा के भेजांगे। आ जाओ चौधरी। ठीक सै। चलो। चलो बाबू। ल्यो जी, मेरी तो आज चिंता मिटी है। बेटी, थारी अमानत होगी। फिर जी, इस बात का तो मन्नै बेरा ए है, अक बेटी की माँ नै कितनी चिंता हो है, दिन रात हो है, अर फिर ऊपर तै के धणी कोन्या, तो डबल। सही कहो जी, ये चीज तो उधारी मिले न को मांगी मिले। अर धणी आला तो दुख देख्या जा, छोरी के भाई भी कोनी। मैं तो न्यू और दुख मानू हूँ, अक तड़कै आवेगी तो किसकै झोला टेकेगी। पर मेरी बेटी ठीक राखियो जी। तू चिंता करे है, कोई आण देगा जब ना। बस यही उम्मीद सै जी, मेरी बेटी नै ना अपनी बेटी की ढाल राखियो, किसी चीज की कमी ना रहण दूं मैं। मेरे एक बेटी सै, ना कोई दूसरा भाई, ना कोई बेबे। अर धणी था, इसनै छोटी सी नै छोड़ के गया था। हाँ। बड़े दुखियां तै पाली है। 4 किल्ले आवैं हैं, सड़क के सहारै लागै सै। अच्छा, अच्छा। अर इब तक कीमत बध रही सै। हम्बे। 2 करोड़ का 1 किल्ला हो रहा सै। हाँ? चिंता ना करो, मेरी बेटी का ही नाम सै वह। अर यो घर सै ना, यो भी बेटी का बेटी का नाम क्यों करे है? चौधरण, इब मेरा और किमे सै तो कोनी, या ही बेटी है। घणी बावली रहेगी, इतना जीवे है, इतना अपना राखे। इब तो बेटी ब्याह पाछे के जीणा अर के मरणा, मैं तो न्यू कहूँ, अक मेरी बेटी देहलियां तै उठ जाए ना, तो बस सब किमे इसका नाम करके अर तीर्थ यात्रा पे लिकड़ जाऊं। सच्ची बताऊं तो बात, तेरा दुख देख कर ना, कसुता ए जी दुखी हो गया मेरा तो। बस मैं जी। एक बात कहूँ, क्यां की भी चिंता ना करिए, तेरी बेटी का इस तरियां ख्याल रखूंगी, जणो तो बस मेरे कालजे का टूक सै। बस इतनी इज्जत राख दियो जी, मैं तो गंगा नहाण जाऊं ना, तो भगवान करे मेरी ओड़े माटी संगवा ले। क्यों संगवा ले? और रह भी के गया? अरे उन्हें कहा करें, जिसकी आ रही हो, उन्हें कौन टाल दे। ठीक सै जी, बस थारे तै यही उम्मीद थी। इब मैं नचीती हो जाऊंगी। बस मेरी बेटी नै इसे मन तै राखियो, जिस मन तै गोद भरण आए हो। ना जी, आप चिंता ही ना करो, मैं बैठी सूं ना। पहला सुनीता का ध्यान राख्या जागा अर बाद में मेरा। और बोलो आपने के चाहिए? अर मैं तो न्यू कहूँ जी, अक ना, चलो सुनीता का नाम आपने किल्ले करवा दिए, कोई बात ना भाई, आपकी बेटी है, पर घर, प्लाट, छोटी मोटी जो भी जमीन है, वो आप अपना नाम करवाइयो। किसी बात करो चौधरण, मेरा और रह भी के गया पाछे? मन्ने तो जो कुछ था ना मेरे लुग्गा तुग्गा, वो करवा दिया। इब तो बस न्यू बाट देखूं हूँ, अक कद सी मेरी बेटी के पीले हाथ हो। हो गे रे पीले हाथ, हैं? जब एक बात बताओ, भरोसा भी तो कोई चीज होती होगी। ना जी, धूमधाम तै ब्याह करांगे। जे घणा तो खर्चा ला दिया, तो लोग न्यू कहेंगे, अक या रुपया कित तै ल्याई। मैं तो न्यू कहूँ, मेरी बेटी अपनी बेटी नै मुट्ठी बोच के दे दे, लोगां ती दिखाण ती थोड़ी ना होया करे रुपया। बस यही बात सोच के। हैं? और मन्ने सब कुछ तन्ने बेरा अर मन्ने बेरा बात का। बता, लोगां ती बतानी जरूरी है? हाँ, तो मैं न्यू कहूँ, बस यही बात खा जाएंगे और हाथ झाड़ जाएंगे। ना। बोले। मेरे पै कड़ै खुआण नै सै, मैं तो मेरी बेटी नै दे दिया जो था वो। बस ठीक सै। ये नौ हाथ की सोड़वा सो, चिंता मेट, आराम तै सोइए। ले सब्जी धर दी, हरी जा। धर दी माँ मन्ने। बेटी। हाँ, रोटी बन गई, खा ही लेती। हे बता, पेट भर के रोटी खाऊंगी मैं। न्यू कहूँ सूं, जिसी मेरी बेटी उरै इज्जत राखी न तेरी माँ की, इसी आगे राखी। मेरी सोच ना करिए, कदे न्यू सोचै अक मेरी माँ एकली कुकर रहेगी। इब तो तू घणी राजी हो रही ना माँ, रिश्ता पक्का करके नै, इब तो तन्ने सुख शांति तै रोटी भाऊंगी। ए बेटी। तू तो न्यू ही चाहवै थी ना, अक तेरे बस धक्के लाग जा, घर तै काढ दूं इसने, फिर मैं कति आराम तै चैन की नींद सोऊंगी। बेटी, न्यू क्यों बोलै है? अर माँ का सपना हो है अक अपनी बेटी नै इज्जत तै घर तै ठा दूं, अर वो ही मेरा है। अर फिर मैं चाहे दहेज तन्ने कुछ भी ना दूं, जो मेरा है वो तेरा है बेटी। अपने सासरा में देख, किसी की इज्जत राखै, किसा का मान राखै मेरा। कदे भी बुराई ना लेइए अर कदे अपनी सासू के सामने ना बोलिए। न्यू सोचिए, वा तेरी धर्म की माँ है अर मैं तेरी पाप की हूँ बेटा। फिर माँ, इब्बे पहले के जरूरी था कि तन्ने यो रिश्ता करना? बेटी। बड्डी होगी तो इसका मतलब न्यू थोड़ी है कि तू पराए घर की कर देगी मन्ने। और मेरे जाए पाछे तेरा कौन है? न्यू बता दे, कौन ख्याल रखेगा, कौन तेरे ते रोटी की खाऊगा, कौन तेरे ते दवाई देऊगा? बेटी, बड़ी छोटी मेरे तो तू है। मन्ने भी लगा अक यो घर खाली हो जाएगा, पर के करूं, दुनिया का रीति रिवाज है, वो तो हमने बरतना ही पड़ेगा ना। और फिर 2 साल और ना ब्याहूंगी ना, तो लोग म्हारा घर कानी एडी टाटा देखण लग जाएंगे। रांड लुगाई सै, अर इसके सुवासण छोरी है। तू समझ मेरी बात ना बेटी। तो माँ, वो क्या करने की घर जमाई भी तो राख ले हैं, उड़े भेजनी जरूरी थोड़ी ना है, तू अड़े भी तो राख सके हमने। ए, तू चिंता ना कर बेटी, मैं मंगांदी रहूंगी। अर के बेरा तेरी सासू का मन बदल जा, वो अपना बेटा दे दे। सारी दुनिया न्यू कहा करे कि बेटी दे के बेटा लिए, के बेरा उसका न्यू तरस आ जा, अक पेट तै पीर हो जा। समझे ना मेरी बात? भगवान ने एक भाई भी ना दिया, अगर एक भाई दे देता तो मन्ने या टेंशन ना थी, कम से कम मेरी माँ का तो ख्याल राख लेता। कोई बात नहीं बेटी, घणी दुनिया इसी हो है, बेटी के छोरा हो जा ना जेठा, वो अपनी माँ ने गोद दे दे, उसे ने कहा करे अक पेट तै पीर हो गया, तेरा छोरा गोद लेके पाल लूंगी मैं। ठीक है, तेरा घर खुला रहेगा, जी करे जिब आइए, जी करे जिब जाइए। ठीक है, बस चिंता ना करे। अरे देख, मन्ने भी बगड़ में न्यू कह के आणा है अक मेरी बेटी की गोद भराईगी, सगाई होगी, लोग न्यू कहा करें, अक कौन टोहगा इसके छोरे, सबका मुंह बंद करना मन्ने। कर ले तू काम। माँ, अगर आज बाबू जिंदा हुंदा तो देख कितना राजी हो जाता। बेटी, पुरानी बातें क्यों याद करे? मैं भी तेरा बाबू भी हूँ और माँ भी हूँ। जो दिए दिन है उन्हें तो कोई बदल नहीं सकता ना। हैं? बस, तू चिंता ना करे, मैं मेरी बेटी ने सारी चीज वो ल्या के दूंगी जो एक बाप का फर्ज होया करे। श्याणा, आज मेरा तो जी दुखी हो गया। जी दुखी हो गया? अरे क्या था, तन्ने तो राजी होना चाहिए, गोद भर के आए सां। राजी बेशक हो जाए, पर उस लुगाई कानी मेरे तो देख्या कोनी गया। कितना दुख है उसने, मेरे तो समझ में ना आई, इसका दुख क्यूकर तो बांटूं, के इसने कहूँ। या बात तो श्याणी ठीक है, जिस लुगाई का आदमी का हाथ ऊपर नहीं हो, उसने कितने दुख हो सै, कितनी तकलीफ हो सै, अर वा बाळकां नै कुकर पाळै सै, उसकी आत्मा वह जाणै। स्याणा, मैं तो उसनै एक बात कह आई, मखा आज तै चिंता करण की कोई जरूरत नहीं है, मैं बैठी हूँ, तेरी बेटी नै मैं राखूंगी फूलां की तरियां, हैं? अर बिराणी जाई नै कोई दुखी करया करै के? मेरे घर में आवेगी, मेरा क्याहें का तोड़ा ना, और ना। देखिए तो तू, बहू राखणी किसनै कह्या करै। या ए बात रही। स्याणी, यो काम तो तू बढ़िया कर देगी। अर देख, एक बिना बाप की बेटी नै सुथरी ढाळ राखेगी ना, तो लोग नू कहेंगे, एक रपिये में रिश्ता करके ल्याए सै, इन तै भला आदमी कोई कोनी। अर एक बात और, अरे, इब तो अपणे रिश्तेदार हो गए, आप ही उनका सहारा नहीं बणांगा तो और कौन सहारा बणेगा? तो या ए बात मैं उसनै कह कै आई हूँ। मखा इसी रिश्तेदारी है, क्याहें की भी चिंता करण की जरूरत कोन्या। तन्नै छोटी सी भी तकलीफ हो ना, तो म्हारे तै कहिए। हाँ, या तो आप ही नै सोचणी चाहिए, वा बेटी ब्याह देगी तो वा एकली रह जाएगी, आप ही नै देखभाल करणी पड़ेगी उसकी। एक बात का और ध्यान राखिए, बहू का भाई नहीं है, तो इस बात का जिकरा कित्ते ना करिए। ना, ठीक सै। क्यां नै जिक्रा करूंगा? हमनै बेरा, म्हारे राम नै बेरा। बस, किसे नै बताणा के जरूरी सै? हाँ, न्यू सै। हाँ बेटा। अरे भीतर नै आ जा, तू भी दुखी कर रहा है। माँ। पर ये जोर जोर तै बोलण लाग रहा है। आण लाग री रे, डटता ए नहीं, सांस नहीं लेंता। के बात होगी? के बात है? हाँ, ये मेरी माँ है, मेरा बाबू है। सै कौन है, हमनै भी बतावेगा? माँ, आशीर्वाद लेण ला रही तो तेरी बहू ए होगी, और कोई नहीं होगा। हाँ। अरे के कहण लाग रहा सै? बाबू, ठीक कहण लाग रहा सूं। हमनै ब्याह कर राख्या दोनों नै। अरे भाई खाणे, अरे बेशरम, अरे के मैं तो सोच लेंता, अरे तेरा रिश्ता करया ही मैं। रिश्ता कर इसी सुथरी बहू देख के आई हूँ। अरे यो के खंड और गोद भर के आए सां, और तन्नै यो के करया? बाबू, मेरे तै पूछ के गोद भर के आए सो? अरे थारे मेरे तै पूछो यार पहला, मेरा पसंद सै कोनी कोई, मेरी या पसंद थी, मैं ब्याह कर लिया। अरे तो माँ बाप भी बाळकां तै पूछ्या करै के? हैं? अब बाळकां नै पूछणी चाहिए। माँ बाप का फर्ज बणै है कि बाळकां तै पूछे। काम करांगे के तेरे तै? हाँ, पूछे के? पूछ पूछ के काम करूंगी के तेरे तै? मेरा खून ना बाळै। थारा कोई फर्ज कोनी है। हाँ? अरे वा बिना बाप की बेटी रै, वा इसी सुथरी छोरी रै, हैं? के ट्रक ले आया है तू यो? माँ, बहू सै, थोड़ा तमीज तै बोल, ठीक सै ना? आराम तै, ढंग तै। तमीज? हाँ। यो मन्नै तमीज सिखावै अपणी माँ नै। तो सही कहूँ तो के बोलण रही तै? मैं के जवाब दूंगी उसनै? बेटा, तन्नै भी सोचणी चाहिए, के कहांगे उसनै हम? कि मैं कहियो सी मन्नै मतलब तो नाटांगे। तो मन्नै मतलब कोनी बाबू इसतै, ठीक सै? मेरे तै पूछ के कोनी कहता, बैग लगाते रहे। आता मैं तो कहूँ अरे। इतनी लंबी लंबी बात करके आई हूँ मैं उसकै आगै। सारी की सारी धरी की धरी। अरे, ये बाळकां तै न्यू बूझां, हैं? अब बेटा तेरा ब्याह करां सां, तू बता, के बात सै? पूछी जाया कर बाबू। तो नाट्या करै, अब बाबू तमनै बेरा, जो करो वो ठीक सै। हाँ, बाबू कहे कि जो मन में थम कर लो है, क्यों? माँ, माँ, ए माँ, माँ, ए माँ, माँ, पाणी, घड़ा खा ले पाणी बच के। माँ, खड़ी हो, खड़ी हो। खड़ी हो, खड़ी हो। हाथ ना लो मेरे। खड़ी हो ले। मैं कोनी हो रहा, नहीं फंड करा है। अरे मेरी इज्जत माटी में मिला दी। फंड करवा रही फिर काम ने। कती शर्म नहीं आवै, के कहण लाग रहा सै? अरे मैं के जवाब दूंगी उस दुखिया नै रे? जवाब देण जोगे तो रहे कोनी, टिंगर नै इसा काम करया सै। चाहे रोवै ना। के सोची थी आपां नै, के बण गई? देख तू एक बार इसके काम देख तू। आपां तो के के सपने करे थे, खूब धूमधाम तै ब्याह करांगे, बरात ले जावांगे, ब्याह के ल्यावांगे छोरे नै, अर इसनै ये गुल खिलाए। इब तो तू कहेगा उसकी माँ नै किमे कहेगा तो, अपणे तो बस का नहीं। के कहूँ स्याणी? मैं तो कती तोड़ के धर दी छोरे नै। कहण जोगे तो छोड़े कोनी। पर कोई बात कोनी, चिंता ना करे तू। अरे नू तो शुक्र मना ले, यो बहू नै लेके घर नै आ गया, ये ढाळ कै लेके भाज जा, तो के रह? कोई ना, हिम्मत राख, मैं करूँगा चौधरण तै बात, समझावांगे उसनै भी। हाँ, आजा, खड़ी हो। थम तो न्यू कहो थे माँ नै बेरा है अपणे बारा में, लेकिन थारी माँ नै देख के तो मन्नै इसा लाग्या कुछ भी ना बेरा उन्नै। अर वे न्यू कहे कि थारा रिश्ता तय कर दिया। मन्नै कोनी बेरा था रिश्ता आळा तो। माँ नै एकदम करया है, कद करया है, कद ना करया, मन्नै इस बात का ना बेरा। मैं तो ड्यूटी पे गया था, अर तेरी मेरी बात हो रही थी, मन्नै तेरे बारे में बता दूंगा अर माँ तै। मैं सोचूं था, मैं एक दिन माँ का मूड अच्छा होगा ना, उस दिन बता दूंगा। फिर माँ हमेशा चिंगरी रहा करती, मन्नै इस बार ना बताई। फिर थम बाळक थोड़ी ना हो, जो थमने थारी माँ का मूड पलटा ना लाग्या अर थमने आज ती जिक्र ए ना करया। जिंदगी का फैसला था यो, कोई छोटा मोटा फैसला कोनी था। इब थमने बेरा है, बेरा कोनी कै महीने, कै साल लाग जांगे थारी माँ ने मेरे ते अपनाण में। जिब तो तू भी नू कहा करदी, थारी माँ ने मैं अपना आप मना ल्यूँगी, तो इब तै नू बदलण लाग रही है। स्याणी, देख, मैं सोच्या करदा, उठ जा पाछा अपना आप मान जाएगी माँ भी, अर हो सके मान भी जागी, टेंशन ना ले। मेरे बाबू तै कह दिवा ने, मेरे बाबू तो घणखरी बात मेरी मानने जा है, अर तै भी बात कर ली माँ तै। छोटी बात कोनी है, थारी माँ ने थारा रिश्ता तय कर राख्या है, अर बात उनकी भी ठीक है, के जवाब देंगे वे? मैं तो चलो टेंशन फ्री हो जाऊंगी, कर लूंगी अपना घर का काम, मना लूंगी सास ससुर ने। फिर वे भी तो जाके किसे की छोरी का हाथ मांग के आ रहे हैं, गोद भर के आ रहे हैं। तो स्याणी, मेरे तै पूछ के थोड़ी भरे, उन्होंने गोद भरी है, काम करया है, मेरे तै पसंद है, तो मैं तन्ने ब्याह के लेके आया सूं, थोड़ी तन्ने छोड़ दूंगा मैं। उनके चक्कर में जिंदगी मन्ने बिताणी है, ना कि उनने। ठीक सै, पर फिर भी एक बार बात कर लियो थारी माँ तै। माँ तै बात करना, हाँ, उठना रहना गरम माहौल में अर नरम माहौल में बात करण का बहुत फर्क हो है। ठीक सै, मैं अपना आप कर लूँगा। मैं तो बाबू ने कहूँगा, बाबू कह देगा माँ ने, माँ बाबू अपना आप समझा भी दे है, घणी बात मान भी जा माँ। ठीक सै। अर किमे रही बच्ची, तै कर ली बात। ठीक सै। देख, यो हेलमेट भी आड़े टेक गया, चाबी भी उरे गेर गया, जमा ए परवाह कोनी। तेरे के हो गया, तू क्यों सुन्नी हो रही है? कोना छोड़ी तेरे छोरयां ने क्याहें जोगी, धरती के दे के मारी हूँ कत्ती। अरे मन्ने कोई न्यू बता द्यो, उस लुगाई ने के जवाब द्यूँ मैं? जवाब के देंगे? जवाब किमे सै कोनी देण ने, टिंगर ने इसा काम कर दिया, कति शर्म तार के धर दी, नू कोन सोची, अर तू के करण लाग रह्या सै? तू एक काम कर दे, उस धोरै फोन करके कम तै कम मन्ने बता तो दे। अरे वा कति राजी होई हांडै है वा लुगाई। तू किसी बात करण लाग रही सै? किस मुंह तै फोन कर द्यूं? हैं? अर ना तो फोन करया जा अपने तै, अर ना जाया जा। एक काम कर लेंगे, बिचौलिया सै ना, उसने कहूँगा, दिखां वो ए समझावैगा किमे। समझाणा के सै, ये तो नाटणा है, समझा लिए जिसने समझावां थे। अरे वा एक ए बात सै, समझाणा नाटणा, वो बता तो देगा, अक छोरा ने नू नू ब्याह कर लिया, अर थारा और किते कर लियो छोरी का ब्याह। अरे और के कहेगा? और किते? अरे तू बावळा सै के? हैं? किमे राह घाट काढ, न्यू बात कोनी बणै। सब किमे हाथ तै लिकड़ ज्या है, न्यू बांध कर राख। या बात तो हाथ तै लिकड़ ली, ये किमे हाथ में कोनी अपणे। स्याणा, छोरी के मन में एकदम तै के आई आ? कदे इस बात का जिक्र भी ना होया। अर माँ आगे तो बाळक बता दिया करै, इसने तो कदे डांए कोन्या ठाया। बेरा कोनी के बात होई। अरे चल, बाप आगे नहीं बतावे, तो तेरे ताईं जमा ए कोनी बताई किमे। मेरे तो इब किमे दिमाग में नहीं आ रही। एक तो जी करे है, छोड़ बिचौलिए ने, मैं जाके आऊँ, मैं बात ने घरां घाल के आऊँ, पर इस मौके पर जाणा ठीक कोन्या। बावळी बात नहीं करया करे, तू जाके के कहेगी, अक मेरा छोरा दूसरा ब्याह कर ल्याया? तेरा मुंह पाटेगा उठै या बात कहण खातर? या ही तो बात सै, किमे कहण जोगे रहे ना, किमे सुणन जोगे रहे ना, सब किमे खत्म हो गया, सब किमे। तू घणे दिल पर ना ले बात, हैं, तेरे तो बावळी आळा बरगा ढंग हो गया। अटैक आ जाएगा मेरे। ना। इतना बड्डा सदमा लगेगा ले मेरे। ना, ना। जे यो ब्याह नहीं होया तो। घणी सोच ना करे तू, उस बिचौलिए धोरै मैं जा सूं और उसने भेजूंगा। मन्ने नहीं बेरा। सल्ला घाल किमे न किमे। कित कितने वादे करके आ रही हूँ, तेरी छोरी ने न्यू राखूंगी, न्यू राखूंगी। किसकी छोरी ने राखूंगी न्यू, और किसका राखूंगी? अरे स्याणी, बेरा तो सारी बातां का, सिर पै हाथ टेक आए, गोद भर आए, और रह भी के गया, बस ब्याह मांडणा रह रहा था, बस वा तारीख धरणी थी। और दुनिया उनकी छोरी ने नहीं गाळ बकेगी, हाँ, किमे ऐब होगा, ज्यां तो छोड़ दिया रिश्ता। पर उनने सारा ढाळ मरा रही है कति जमा। मैं तो न्यू कहूँ स्याणा, तेरी चलती हो तो इस रिश्ते ने टूटण मत ना दे तू। अरे मैं के करूँ? ये छोरे ने दूसरा ब्याह ल्याऊं के? और कौन करेगा और कौन ब्याह देगा? जो पहली ब्याह कर लिया जी थी। बावळी बात नहीं करया करे सै, घणी चिंता ना करे, किमे न किमे तेरा हो जाएगा, जा। तो और मुश्किल हो जाएगी। थोड़ी यहाँ बैठक में बैठ, मन्ने लोट लेण दे आड़ै। बैठक में कोनी, मैं वो बिचौलिए धोरै जाके आऊँ सूं, मन्ने के जक पड़े सै। न्यू करे, इस रसोई में पाधरण की कोई जरूरत कोन्या। आड़े तै भाज ले, ठीक है? लिकड़ आड़े तै। क्यों? क्यों भाज ले? क्यों भाज ले? हाँ। मैं तन्नै बहू मानती ए कोन्या। फिर आप मानो चाहे ना मानो, जिसके मैं ब्याही आ रही हूँ, वो मन्नै अपनी घरआली मानै है। उसके खातर खाणा पीणा मैं बणाऊंगी। हाँ तो बणावेगी, मेरी रसोई में ना बणाण दूं मैं, समझ गई? तो फिर एक नया किचन बनवा दो। क्यां तै बनवा दे? अपने बाप के तै ले आवे वो किचन। तन्नै शर्म नहीं आई? हैं? तू न्यू भाज आई इसकी गेल्या। थारे बाप के तै लाई थी। नहीं, तू छोड़ मेरे बाप नै तो। तन्नै शर्म कोनी आई? हे उन्नै 20-22 साल तक तू पाली भी सै, पोसी भी सै, अर तू आ गई मेरे छोरे गेल्या, वो फराकला पहर के, बहुआं की तरियां आवे, आणा ए था तै, पर के मैं होए ना गाना पाछे नै। जब थम मन्नै बहू ना मानती, तो मेरे घर आले की इतनी टेंशन क्यों होण लाग रही थारै? चाहे उन्नै मैं पाली हूँ, पड़ोसी हूँ, बेरा है या ना बेरा है, उससे थमनै कोई फर्क नहीं पड़ना चाहिए माँ। और रही बात रसोई में खड़ी होण की, थारा धणी का घर है ना, मेरा भी धणी का घर है। थम भी दहेज में कोन्या ल्याई, मैं भी कोन्या ल्याई, समझे? ठीक है, तेरे धणी का घर नाम ना करवाया है, तेरे बाप का नाम है। जी करेगा ना, जी करेगा, जब मारूंगी बाहर बगा के, समझ गई? एंडी पाकै है, मेरे घर में रह के। आंख नीचे कर ले, नहीं कोतरी सी आंख्या ना। अच्छा। माँ! आ! माँ! आ! ये बोले, ये बोले, बोल ऊंचा, क्यां चुप होगी? यो काम है ना, आज आज नहीं, रोज होगा। जब मेरे आगे आगी तो समझ गई, ना तो अपने है ना, न चलाई। आसमान में उड़न की जरूरत ना है, लिकड़ आड़े तै। माँ! माँ, जाणी ए कौन थी तन्नै? अर ये टॉर्चर करूंगी तन्नै तो मैं, काढ़ के गेला छोड़ूंगी। बहुत बड्डी जुबान कर रखी है मन्नै उड़ै, वा जुबान झूठी ना होण दूं मैं। बेबे, के बताऊं, कुछ भी ठीक कोन्या उरे तो। के बात? तू इतनी माड़ी माड़ी किस तरह बोले है? माड़ी ना बोलूं तो के करूं? तन्नै बेरा, मैं न्यू सोचूं थी कोई बात कोन्या, सासू मान जाएगी, मान जाएगी। इब तो वा टॉर्चर करण लागी। आज तो उसने मेरा हाथ जला दिया, वो भी गैस चालू करके ना उसके ऊपर हाथ धर दिया, छोड़ा ना छोड़ा। उसने थोड़ी भी शर्म कोनी आई? तू शर्म की कह बावली, अर वा न्यू सोचे मैं इस घर तै चली जाऊं तो वा अपणा बेटा ना दूसरी जगह ब्याह ले। ये तू बता, न्यू थोड़ी ना होया करे। अच्छा, एक बात बता, घर में इतना सब होण लाग रहा है, तेरी सासू के अलावा किसे ने कोनी बेरा इस बात का? बेबे, बेरा तो उनने भी है, इब स्यामी भी ना हो सकते ना माँ के। क्यों ना हो सकते? गलत में तो गलत का साथ ना दिया जावे बेबे, चाहे फिर वा माँ और चाहे कोई भी हो। के बेरा, हाथ का तो बेरा कोनी, बाकी शुरू में आते बताई ना, जब न्यू कहते कोई बात कोना, मैं संभाल लूंगा, पर ऐसा कुछ भी कोनी होया है। तो इब कह तो सो री अक इब संभाल, ब्याही जा रही है तू उसकी गेल्यां। माँ का आगे उसका बोल कोन्या पाटता, अर वा न्यू चाहवे है कि कै तो मैं धन ल्या दूं उसने, अर धन ना ल्याऊं तो यो घर छोड़ के चली जाऊं। इब तू बता, धन कित तै ल्या के देऊं? धन के वा छाती पे धर के ले जाएगी? कड़ै बहू धरी है आज के टाइम पे। और अगर इसा ए धन देणा होता तो मेरे माँ बाप मेरे गेल्या आके कोर्ट मैरिज ना करवाते, वे खुद भी ब्याह देते मन्नै। चल कोई बात ना, मैं करूंगी बात, काढूंगी कोई ना कोई रास्ता। बावली, किससे बात करेगी? वो मेरा काम है आरजू, तू चिंता ना करे। चल ठीक सै तो। बस तू ध्यान राखिए अपना, और उसके अलावा धोरै ना रहिए ज्यादा। ठीक सै। ठीक सै। सही कहे हैं, किसे ती चीज देणी नहीं चाहिए, देण आली का के सत्यानाश कर रख्या हरामजादी ने। राम राम जी। राम राम जी, राम राम। चौधरण साहब, धन है थारी जबान ने, सही कही है किसे ने, माँ कुहाणा आसान सै, पर बणना बहुत मुश्किल सै। या ही जबान सै के वा, के कहो थे, कालजे का टुकड़ा रखूंगी अपनी बेटी ने। ठोकरां में छोड़ दी, मेरे ती तो बिचौलन ने बताई, यो के करया चौधरण म्हारे गेल। के करूं चौधरण, वाए बात सै। अक तगाजे तगाजे में बड्डे बोल बोलगी। न्यू ना बेरा था अक औलाद भी इसी निकम्मी लिकड़ आया करे। अर मेरी कति नाड़ तले न झुका दी, नजर मिलाण जोगी कोन्या, ना बात कहण जोगी। क्यां दिन के कोन छोड़े म्हारे छोरे नै हम। ना जी, क्यां दिन के थम नहीं, मैं कोन छोड़ी। मैं बेटी क्यां में बाणू, तेरा तो छोरा सै, अर किते बाहर कमा खा लेगा, भजा के लिया तो क्या हो गया, पर मेरा रे, मेरा गाम में लिकड़ना मुश्किल हो रहा है। देवर जेठ सगे तो कोनी, पर कुणबा आले न्यू ताने मारे मेरे, ब्याहली छोरी एकली ने सगाई करी थी, इस ठाडे घर में मैं के मुंह दिखाऊं, न्यू बता ने। क्यां में बाड़ूं उस छोरी ने? छोरी रो रो के बेहाल कर राख्या है। Our new और कहवै माँ, मन्ने कोनी करवाणा ब्याह। एक बार बैठ जा। के बैठ जाऊं चौधरण? एक बार बैठ। बैठण आले के काम सै? के करूं मैं? मेरी कती नहीं चाल री। मैं दुख समझूं हूँ तेरा। मन्ने न्यू बता दे, अक कुण सी माँ इसी होया करे जो अपने बालकां ने गलत शिक्षा दे? हैं? राम राम जी, थारी तीन चार, एक दो नहीं। बड़ा अच्छा थप्पड़ मारया मेरे। मैं रांड लुगाई थी, मन्ने सीधी होके न्यू कह दियो रे अक म्हारे थारी छोरी पसंद कोनी। अरे मेरी मन की मन में रहगी, मैं किसका आगे रोऊं? चौधरण, मैं तेरे पाँव पकड़ लूं। ना जी, पाँ तो मैं ही पकड़ लूंगी। इब बेरा पट गया, बेटी आला ही ना होया करे। माँ, अरे के करण लाग रही है? पाँ क्यों पकड़न लाग रही? इसी के गलती कर दी? के कहे? गलती ना करी। गलती तो इतनी बड्डी हो रही है कि तो कुआ जोड़ो ना तो भाठे बांध का कूद जा। चौधरण, गलती तो म्हारे तै हुई है आदमी परखण में, हो सके तो माफ कर दियो, पर इब उल्टे पाए जाऊं कुकर? माफी ना मांगणी। आदमी ने मरणा मंजूर है। माफी कोनी मांगणी। इब मेरे धोरे एक वजह और है। हाँ, कोई ना, किमे किमे राह घाल लांगे जी, चिंता ना करो तम। मेरा छोटा छोरा। चौधरण, किसी बात करे है, न्यू कहा करे ब्याही छुट जा, पर सगाई ना छूटे। एक बात बता। मेरी बेटी के गां भैंस है? गां भैंस कोन्या, पर मेरी तो आत्मा है। और जब मेरे तो रह, जब दूसरा छोरा रहा घर में तो मेरे माँ होगी ना। किसा ने न्यू ना बेरा, अक बड्डे छोरे का करया है, छोटे छोरे का करया है। हाँ। मेरा एक ले आया है। ठीक है स्याणी। मैं अपनी बहू ने आड़े ले आऊंगी, मैं उसने खुद ना छोड़ना चाहती। बिल्कुल, इसे घर की बहू बनेगी वा। और तम तो अरमान है, तेरी छोरी मेरे घर की बहू बने, मेरा अरमान है, मेरा अरमान माटी में ना मिलाओ चौधरण, ले बस। ठीक है। चौधरण, देख लियो, न्यू कहा करे, जिस रस्सी में टूटे पाछे जोड़न तो उसमें गांठ लाग्या करे, वा गांठ सारी जिंदगी सेध्या करे। कोई गांठ नहीं लगेगी, मेरा छोरा अपना आवेगा। मेरी बात सुनो चौधरण, देखो दोनों घरां की इज्जत रह जाएगी, थारी भी और म्हारी, और सारा काम सही हो जाएगा। बस या बात मान लो, हम भी न्यू चाहवां हां अक तम दुखी ना हो। चौधरी। अरे एक बात और। तमने किमे कहे ना। मेरी सुन पहले, देख, एक निकम्मी औलाद लिकड़या करे, सारे नहीं लिकड़या करते। मेरा बेटा ने बेरा है, ये उड़े जा रहा है, देख का रहा है, ठीक है। मेरे बेटे गेल्या कर दे चौधरण, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, इस रिश्ते ने तोड़िए ना, ले बस। मन्ने तो मेरी बेटी थारी झोली में घाल दी, उसका हो चाहे इसका हो, पर हाथ जोड़ के कहूँ, मेरा विश्वास ना तोड़ियो। हाथ तू ना जोड़े। न्यू कहा करे, बेटी आला का अर भैंस आला का विश्वास टूटेड़ा तोला जुड़या ना करे। मैं फेर कहूँ जी आपने। पायां में पड़न की जरूरत कोन्या। बेटा, किमे बात मन में हो तो मन्ने इब्बे बता दियो। लोह की लकीर है, बेटा ना बोले। इतनी बात कोनी जी, एक छोरा खराब लिकड़या तो दूसरा खराब थोड़ी लिकड़ेगा। यो तो म्हारी बात मानेगा और थारी भी रखेगा और म्हारी भी रखेगा। तम चिंता ना करो किसी बात की भी। ब्याह उस ढाल होगा और न्यू होगा। हाँ। और बरात से ना मेरे घर तै जागी और मेरे बेटे की जागी। थारा स्यान मानांगे जी, ना मन्ने तो जीने ना देंगे कुणबा आले। चिंता ही ना। और गाम में छोरी बाहर भी ना लिकड़दी। ना, ना। 3 दिन हो गए हमने बेरा पाटे ने, म्हारी तो छोरी टूक भी ना खावे। हमने के खाई से रोटी, म्हारे थारे तै घणी चिंता हो रही थी। अरे देख, म्हारा देखन है, अरे हम फोन करण जोगे तेरे धोरे नहीं होए, तो न्यू अंदाजा लगा ले, जब हम बोलण जोगे कोन्या, तो तेरे धोरे क्यूकर आ जावां, किस मुंह तै आ जावां? चौधरण, रिश्तेदारी ना इशारे की हो है, जब दुख का इशारा नहीं समझे ना, तो वा रिश्तेदारी किसे काम की ना। घणा ना कहो है, तेरी बेटी मेरे घर की बहू बनेगी और पक्का बनेगी। बिल्कुल। चाहे लिखवा ले। ठीक से। एक काम करो। हाँ। ब्याह की तैयारी करो और सारी चिंता छोड़ दो। मैं तो न्यू कहूँ जी, एक बार फिर सोच लो। सोच ली, और क्यूकर सोचां? सोच ली ना, याड़े ये छोरा रह्या। और जबान दे दी ना, हम ही उल्टे नहीं हटांगे। ठीक से जी। तैयारी कर, कोई चिंता वाली बात नहीं है। राम राम। राम राम। ठीक से जी, आराम से जाइयो। हे मुरली आले, जिसी मेरी लिहाज राखी ना, इसी सबकी राखी। ठीक हो गया स्याणी, यो भी काम। ये मेरा तो दिमाग का ना काम कोन्या करया। अब जब वो नाट गया तो वो रहे यार। चलो ठीक हो गया, बखत पे याद आ गई। या बात तो मेरे ध्यान में भी कोन थी। चोखा भगवान ने तेरे दिमाग में ल्या दी या बात। ये बात नू की नू बणी रह जाएगी और छोरा ने ब्याह ल्यावां उड़े। चिंता ना करे, इस ब्याह खातर मन्ने बहुत सपने सजा रखे हैं। मेरे खुद के अरमानां पर पाणी फिर रहा था। इब तो है ना, साची बताऊं, रात ने छक कै सोऊंगी आज बिना चिंता के। आज भगवान मुरली आले बाबा ने मेरी तै सुनी। हे भगवान, टेक राख दी तन्ने। अलबत्त न्यू कहा करे, जिसकी आत्मा साफ हो ना, उसकी भगवान जरूर सुणे है। स्याणी, नू कहा करे, दूसरे का दुख ने दुख समझे ना, उसकी भगवान भी सुण्या करे से। तन्ने उसका दुख कितना समझा, तन्ने 3 दिन तो रोटी कोन खाई इस दुख में। क्यूकर भावां रोटी? कती हाथ में तै सब किमे डोर छूट गई मेरे, क्यूकर भावांगी रोटी? रोटी भाण के तो काम में कोन्या थे, इब जी में जी आया है। आज तो साची बताऊं, किमे और लिया खाण का। कोई बात कोनी, ये सारे काम ठीक हो जाएंगे। हाँ। अरे चिंता ना करिए जमाए। कती नहीं चिंता। ठीक से ना? भगवान, इसी कौन सी गलती कर दी हमने जिसकी सजा मिलण लाग रही है? पहले बतेरे दुख थे, जो एक और दुख तन्ने म्हारी झोली में घाल दिया। अर जिस बेटी का रिश्ता टूट जाया करे नी, उस माँ बाप का कोई जीणा ना होया करे। अर मेरे तो सर पर बाप भी कोना, भाई भी कोना। मेरी माँ है, या आधी बार बीमार रहवे, इसके दिल पे के बीतेगी आज, या तो जिंदा जी मर जाएगी। इसते अच्छा तो तू हमने दोनों माँ बेटियां ने ठा ले, इतना बड़ा दुख दिखाण की मारी तू। सुनीता, सुनीता, रो ना, रो क्यों है बेटी, रो क्यों है, न्यू बता। और के करूं माँ, न्यू बता दे, और के करूं? पहले तो आंसू पूंछ, एक खुशी की बात बताऊंगी तन्ने, तू रोना बंद कर। रहने दे माँ, क्यों मेरे झूठे दिलासे दिलाण लाग रही है? ये इतने बड़े दुख पड़न लाग रहे, तू इन्ने खुशी कहवे के? मेरे मन ने शांत करण की मारी कहण लाग रही तू। मन्ने बेरा किते खुशी कोना, इतने माड़े नसीब लिखवा के ल्या रही हूँ मैं। तू चुप हो, देख, न्यू कहा करे, सासरे आई अर बहू कुहाई। बहू गाम राम की हो से, जिस गाम में ब्याही चली जावे। अर फिर एक के छोरे ने धोखा दिया है, तेरी सासू के दूसरा बेटा और है, अर उनने न्यू गारंटी ली है के हमें बरात लेके आवांगे, अर थारी छोरी ने हमें म्हारा आंगण में ब्याह के ले आवांगे। चिंता ना करे बेटी, वे इसे आदमी कोनी, उनके मन में कोई द्वेष कोनी। अर तेरा ब्याह उस्से दिन, उस्से तारीख ने, उस्से मुहूर्त में होगा, जिसमें पंडित जी ने बता रखा है। अर अपनी बेटी का धूमधाम तै ब्याह करूंगी। तू रोवे क्यों है? झूठा दिलासा तेरी माँ कदे देवे कोनी। तन्ने बेरा होगा, इतना तो विश्वास होगा तेरी माँ पे तन्ने। के बात होगी, तेरे बाबू कोन तो, भाई कोन तो, मैं तो हूँ ना। माँ, तू तो से, अर तू न्यू कहे कि मैं तन्ने झूठे दिलासे ना दिलाती। यो भगवान तो झूठे दिलासे दिलाण लाग रहे नी। अर मैं अपनी माँ के आंख्यां में आंसू ना देख सकूं थी। अर आज मेरी माँ लुक लुक के रोण लाग रही है, वो भी मेरी वजह से। एक दुख और मिल गया, पहले बतेरे दुख थे। मन्ने बेरा तू सारी बात मेरे ते लकोण लाग रही है। ना बेटी। कितने के दुख देखने बाकी है, एक बार नू बता दे। बेटी, या किताब के हम लिखण आले हां? यो तो ऊपर लिखण आला बैठा है। अर हमने तो म्हारी म्हारी सोच से, उसने हर एक जीव की सोच से। जो होवे ना, वो अच्छा ही खातर होवे। अपनी किस्मत में कुछ ना लिख रहा माँ, अपनी किस्मत में लिखण थी तो उसने पेन, पेंसिल, कागज सब कुछ पाड़ बगाया। और के कहण लाग रही है कि उसका छोटा बेटा कुंवारा है, उसका ब्याह देगी। मैं कोई भैंस थोड़ी हूँ माँ, एक के पसंद कोनी आई, दूसरे के घुट्टे बांध दी, दूसरे के ना तो तीसरे के। बेटी। इंसान हूँ माँ, मैं भी छोरी हूँ। एक बात बता, भूंडली बात सोच, जै तू ब्याही चली जांदी और वो किते, भगवान इसी क्या न करे, वो तो जिंदगी लावे, किते ओल सोल हो जा, मर जा, फिर? वो सबर आ जा माँ, मर जावां नी, जब वो सबर आ जा कि हाँ भगवान ने प्यारा हो गया। बेटी। यो हम रोक ना सकते, पर उसका क्या कर ले जो धोखा दे दिया उसने। उनने बेरा ना था कि एक रिश्ता कर रखा है और उनके सर पे बाप कोना, भाई कोना, माँ, मेरी माँ। जो लेख लिख रखे ना बेटी, जो लेख लिख दिए ना, हम मेट नहीं सकते। तू न्यू कर, बस चुप, रोना धोना बंद कर दे। हम अपनी बेटी का धूमधाम तै ब्याह करूँ, चिंता ना कर तू। सबने बेरा लागेगा कि इनकी छोरी का रिश्ता टूट गया। किसने बेरा बेटी? माँ, तेरे ऊपर कौन बेरा है? बेटी, कौन देखण गया था अक हम कौन सा छोरा का रिश्ता करया है? तू इस बात ने भूल जा, मैं हूं ना। एक बात बता दे, तू कौन सी माटी की बन रही है, एक बार इतना तो बता दे। बेटी, माँ हो ना, भीतर तै जले जा अर बाहर तै मोमबत्ती की ढाल पिघले जा। माँ, माँ हो है। चल खड़ी हो, चल बेटी। चल। ले बात नहीं होते आवा। और के? और तो सारा काम हो गया। ठीक हो गया। ठीक हो गया ना? और वो एक टिंगर ना तो डोब दिए थे। बेहूदे कर दिए बावले कत्ती। दूसरा ने तो इज्जत राख दी। और तने तेरे भाइयां फोन कर दिया, तैयारी तुरी कर राखी से ना? अरे उनका फोन खुद आया था। अच्छा। बोले, "बेबे किस टाइम तै आ लेगी?" हाँ। मैं कहा, "भाई टाइम तै आ लूंगी।" गाड़ी भी उसने एक कोस दूर खड़ी कर राखी से। अरे दीपक ने गाड़ी उड़े कर दी। चल। हाँ? संदीप। अरे, ये कौन से? कदे देखी तो कोनी। किसने बिठाई लिया मोटरसाइकिल पे? तो सै कौन है? अरे, पिछाणी है कोनी? पिछाणन की जरूरत है कोनी। तेरे घर की बहू से। हाँ? बहू? छोटी बहू। के कहण लाग रहा सा? बावले बूच, बात ना तड़ जाऊं मैं। अरे कुत्ते। अरे। इमरान सुरवा राख्या रे तुमने। अरे न्यू तो बड्डे ने करी, न्यू छोटे ने। अरे वो तो डूब गया था, तेरे पे तो भरोसा था। फिर तुमने मेरे से पूछी? अरे भाई, उसने गलती वा कर दी तो कर दी, तै बता दे। अरे पूछनी क्या थी? तू शामी ना खड़ा था जब जकरा होया था। हाँ, तो मैं उसका आगे नाटू के, थारी जात तारू, हैं? हे भगवान, अरे कत्ती ये कौन सोचते तामी? मैं तो मरूंगी गोली खा। उसने देख के तू भी इसा ए हो गया। बाबू, इतने टाडण लाग रहे हो, इसा कौन कही थमने, जिसी मेरे तै कहण लाग रहे हो? अरे उसने तो गलती कर दी, फिर तू भी गलती करेगा के? तो मन्ने भी गलती कर दी, क्योंकि मैं इसने पसंद करूँ था, या मन्ने पसंद करे थी, बस। हे भगवान। कौन सी गलती कर राखी है? ए बेबे, तेरा आगे हाथ जोड़ू, मत ना बीच में बोलना, मत ना मेरे छोरे की इसी तिसी करे। क्यों? जा जड़े तै आई उड़े, मेरे छोरे का ब्याह होगा। देख मैं बात रो उतरण जाण लाग। छोरे का ब्याह? किसके गेली? जिसके गेली रिश्ता मेरा भाई का हो रहा, उससे ब्याह करूंगा। अरे वो के लिए आया था? अरे के कुआं में पड़ा, के कहण लाग रहा सा तू? किते जोगे छोड़ोगे कोनी, जीण दोगे कि नहीं? अरे दोनों निकम्मे लगे मेरे। सीधी बात या है, मन्ने ब्याह कर लिया, फिर तुम अपनाओ चाहे ना अपनाओ, या ताड़े रहेगी। अरे 8 करोड़ की हत्या कर दी तने। हाँ? 8 करोड़? 8 करोड़ किसकी हत्या? क्या, क्या? क्या, क्या 8 करोड़? के कहण लाग रही सै? अरे मेरे तो कोन्या बोल्या जांदा। इन्हें काढ दे उल्टे, काढ दे। कित चले जावां, इस घर में रहवांगे, घर मेरा सै, ठीक है? काढ दे घर तै। तमने घर में जाण आले काम करे सै के? घर तेरा सै। करे हैं। करे सै। तमाशा करेगा। ओ कमीने। स्याणी। 8 करोड़ पै कत्ती झाड़ू मार दी, कत्ती खिंच खिंच के। कड़े 60 करोड़, के कहण लाग रही, 60 करोड़? बैठ, बैठ। मेरा हंस रोवे है बावले, मेरा हार्ट अटैक आ जाएगा स्याणा। मेरा हंस रोवे है। अरे क्यां तै आ जाएगा, किमे बात भी बताओगी, मैं बावली सी हो रही है। वो नहीं सै। ओ, सुनीता। हाँ। उसके 4 किल्ले आवे थे बाटा। अच्छा। और कत्ती हाईवे पे थे। हाँ। 2 करोड़ का एक किल्ला था। अच्छा। और 8 करोड़ उसकी माँ ने वो किल्ले उसके नाम कर रखे थे। मन्ने इतने दिन हो गए पानी मारते। और अच्छा। 8 करोड़ आज म्हारे, क्यूकर आज म्हारे। या बात थी। हाँ। बस मैं न्यू सोचूं, अक लुगाई का व्यवहार किस तरह बदल रहा सै। तू तो बहू कोनी ल्यावे थी, तू तो 8 करोड़ खातर रोवे थी। अरे 8 करोड़ तने कदे अपनी उघाड़ी आंख्यां तै देखे सै? अरे ना देख्या हो, रुपया सब किमे हो सके। सपने में देखे होंगे, आंख खोल के कोनी देखे होंगे। तेरी खाट पे भी ना आवे इतने हो 8 करोड़। हाँ, पर तन्ने न्यू ना बेरा, करोड़ के पाछे जीरो के लग गए मेरी हाथ। मर जाएगी न्यू तो। अरे रुपया सब किमे कोनी होंदा। तू एक काम कर, छोरे ने मना ले, ये ब्याह कर ल्याऊंगा उसके गेल, ना तो स्याणा मैं हार्ट अटैक होके मर जाऊं। अरे यो मानना रे, तो ब्याह करके कोनी ल्यावा रे, इसने तो बन्नो ल्याके खड़ी कर दी, यो किस तरह मानना का बता? बाइक भी के भार्या दी। कोई बात कोनी, चल भीतर। सुण ली बात। मैं तो अपणे घरां जाऊं, इब लागी लूगी। सारी बात ठीक है, उनका छो में आणा, उनका गुस्सा करना, आपां नै उल्टा सीधा बोलना, क्योंकि आपां नै काम ए इसा कर दिया। माँ बाप का सबका जी दुखी पाया करै। अर फेर माँ तो इतनी बड्डी त्यारी करण लाग री थी, कह थी भांत नोंदण जाऊँ मैं तो, मतलब थारे ब्याह की त्यारी चल री थी, तो कोई बात ना, वे सारी बात तो देखी जा, जायज है अपनी जगह, पर यो 8 करोड़ आला के मैटर है, समझ में ना आया मेरे कुछ। 8 करोड़ आला मैटर तो समझ में तो खैर मेरे भी कोनी आ रहा, पर मन्नै इसा लागै सै कि जड़ै मेरे भाई का रिश्ता करया था ना, जड़ै मेरी भी बात चाल रही थी, उड़ै है ना, उस छोरी का भाई भुई कोनी, ना बाप, मतलब वा ए वा है, एक उसकी माँ है, तो उसके 3-4 किल्ले बंडा हों सै। मेरे ख्याल में मेरी माँ की उन्ने पे निगाह है। अर मेरी माँ का तो सै इसा सांग, जड़ै रपिये दिखे नै, उड़ै राल गेर दी। हाँ, हाँ, इस बात का तो मन्नै बेरा ए है अक थारी माँ शुरू की ए लोभी है। शुरू से उसनै हमेशा धन का ही लालच रहा है, उसनै बाळकां तै कोई मतलब कोन्या। तन्नै किस तरह बेरा कि भाई मेरी माँ लालची है? आप तै तो के लकोणी, आरजू जो है वो मेरी बचपन की फ्रेंड है। और आरजू भाभी? हाँ, और जब तै इस घर में ब्याही आई ना, उस्से दिन तै उसतै मेरी बात होण लाग रही है। ए टू जेड बात बतावै वा मेरे तै। क्यूकर उसनै ताने मारे थारी माँ, किस तरह उस गैल मारपीट करे है, किस तरह उसका हाथ जलाया, और के के करण लाग रही है। हाथ भी माँ नै जला रख्या है? भाभी तो न्यू कहती, न्यू जल गया, मैं काम करूँ थी रसोई में। के बात, जब हमनै इस बात का बेरा भी लाग जाता, तो भी तो हम कुछ ना कर सको थे, क्योंकि थारे भाई नै सारी बातां का बेरा है कि उस गैल के के होण लाग रहा है इस घर में। फेर भी उसकी इतनी हिम्मत कोन्या अक वो अपनी माँ के खिलाफ खड़ा हो जा। क्यों, डरो के थम सब भाज भाज के? ब्याह तो थमनै इस तरीके तै कर लिया अक जुकर थम ए शेर हो अपणे घर के, थारे अलावा किसे की चालती ए कोन्या। और जब बहुआं गेल्या इस घर में गलत व्यवहार हो है, तो थम चेपी ला ल्यो मुंह कै, बोलण जोगे कोन्या। शर्म आणी चाहिए थमनै। और बेरा है के, सिर्फ इस्से बात के चलते मैं अपणे बाबू पै रपिये लेके आई हूँ, 1 करोड़। 1 करोड़ रपिये? तन्नै मेरे आगै जिक्रा तो कोनी करया कि मैं घर तै 1 करोड़ रपिये ल्याऊं सूं अर माँ ताईं देण खातर। के जिक्रा करूं, जब मन्नै बेरा लाग गया था जिस घर में मैं जा रही हूँ, उस घर में सिर्फ रपियां की ए कदर है, तो मेरी तो मजबूरी भी होगी थी, ल्याणे पड़े मन्नै। एक बात बता तू, तन्नै इन चीजां का बेरा था कि उस घर में एक लुगाई की के इज्जत सै, फिर भी तन्नै मेरे तै ब्याह कर लिया। हाँ, क्योंकि मन्नै सिर्फ आप तै मतलब है, आपकी माँ तै नहीं। और दूसरी बात या, आरजू के ऊपर जो इतना टॉर्चर पणा हो रहा है ना, वो सिर्फ इस्से वजह तै, अक उस पै रपिये कोन्या, वा धन ना ल्या सकती इस घर में। मैं तो ल्याई हूँ बैग भर के, थारी माँ के मुंह पर मारूंगी। क्यों बोलेगी थारी माँ? चलो, बात तो तेरी भी ठीक सै। पर मेरा पहला मकसद तो यो है कि मन्नै थारी माँ का इलाज करना है, बस। इलाज? चाहे किसी तरह। न्यू किस तरह के इलाज? तो रपिये तो देणे हैं, रपिये देगी, बस इलाज क्यों थे इसमें? हाँ, तो उन रपियां में सारी जिंदगी थोड़ी लिकड़ जाएगी। 1 करोड़ खत्म होंदे ए फेर थारी माँ का मुंह खुल जाएगा। जा बात की मारी सारी उम्र आला इलाज जरूरी है ना जी। बात तो तेरी भी जायज सै। कोई बात ना, चिंता ना करो, मैं ऐसा कुछ गलत ना करूँ थारे माँ बाबू गैला, जहर कोनी दूँ उनतै। जो करूँगी सोच समझ के करूँगी। ठीक सै। माँ। दूर हो जा, बता दिया तेरे तै, मेरे धोरै ना आवै, समझ गई? कोई खबरदार है जब मेरे धोरै आई है तै, अपने काम तै काम रख और दूर चली जा। माँ, मैं अपने काम में आई हूँ, लो। मन्नै कह दी ना, मन्नै तेरा कुछ नहीं चाहिए, अपणे नै अपणे धोरै राख, मन्नै कोई जरूरत कोन्या, और मेरे तै दूर रह। माँ, इतना घबराण की जरूरत कोनी, ज्यादा कुछ कोन्या इसमें, बस मेरे बाबू ने छोटा सामान दिया है थारा, 1 करोड़ रुपये। 1 करोड़ रुपये माँ। कुछ भी हो फिर भी। कोई बात ना माँ, जै थारा मन मानै तो ले लियो, ना तो अपने बाप का घर तो उल्टे भी जाण तै रही मैं, किते मंदिर में चढ़ा दूंगी। मंदिर में क्यों चढ़ावै 1 लाख रुपया नै? 1 करोड़ माँ। हाँ, 1 करोड़ नै। जबान तो ना तुतलाओ। बंद कर दे। छोटी सी रकम है, इतने से रुपये देख के तो थम इतने भुतास गए। आगे आगे तो जो ल्याऊंगी, फिर तो मन्नै लागै थम मानसिक संतुलन खो बैठोगे। ना, ओ मैं न्यू कहूं थी, बता 1 करोड़ का के करेगी? तो कोई बात ना माँ, रास्ता है दूसरा, मैं कहण तो लाग रही। मेरे घर तो उल्टे जा ना सकते, मंदिर में चढ़ा देंगे, नाम होगा अपना। ना, ना, मंदिर में तो 10-20 रुपये चढ़ाया करें, करोड़ करोड़ नहीं चढ़ाया करते। अरे मेरी बात ने कोई ना समझता ना, मन्ने वो ए भूंडा लागे है। इब इन दोनों छोरियां ने मेरी बात नहीं समझी। कोई बात ना माँ, मैं समझ गई आपकी सारी बात, आपके कति भीतर तक की बात समझ गई। हाँ। पर इब आपने भी मेरी एक बात समझनी पड़ेगी माँ। के? जो थारे घर की बड्डी बहू है ना माँ। ए बस, बस, उसका नाम ना ले बस। माँ, बात तो सुन लो मेरी। नुए थामने रुपये देऊं थी जब करया, लेकिन फिर देखो, अलग ए बात निकली ना, जिसका थामने अंदाजा भी ना था, और नुए इब रोकण लाग रहे हो। इब भी किमे इसी ए बात निकलेगी, जिसका थामने अंदाजा भी कोन्या। इसी के बात है, जब बात बता दे। माँ, आरजू जो है, वा मेरी बचपन की दोस्त है। बचपन की दोस्त मतलब सागी बाहण ते भी बढ़ के, क्योंकि शुरू तै हम एक दूसरे के हर सुख दुख में हर बात शेयर करना, एक थाली में खाना, एक जगह रहना, समझ गए होगे आप शायद इतने में। और या भी बता दूं थारे तै, जिस दिन उसने इस घर में पैर टेक्या था, उस दिन तै लेके और आज तक उसने इस घर में के के बर्दाश्त करया है और थमने उसकी गेल्या के के करया है, सारी बातां का मन्ने बेरा है। तो यो तो बस छोटा सा इशारा था माँ, जो इस बैग में रुपये थे, बाकी आगे थम समझदार हो। मेरे कहण का मतलब यो है, आज के बाद अगर आरजू ने इस घर में 1% भी कोई दुख तकलीफ हुई ना माँ, तो फिर थम जाणगे थारी औकात के है और म्हारी औकात के है। मन्ने क्या ना करणा है? ठंडा भरया नहीं हो? आराम तै, फुर्सत तै बैठ के गिण। अर कहे तो मशीन मंगवा दूंगी, वा नोट गिणन आली। ना, ना। आसानी हो जाएगी। ना, गिण तो मैं आप लूंगी। माँ, इन रुपया पे एक बार कम ध्यान दे, क्योंकि ये तेरे ही हैं। जो मन्ने आखिर में बात कही ना, उस पर ध्यान दे। हाँ, तो दे रख्या ध्यान मन्ने, क्यों किसे थी के, अरे गहरे नत्थू खैरे, माँ। कुएं में पड़ो, झेरे में लिकड़ो। वा इस घर की बड्डी बहू है, और मैं या बात कह के इस घर तै बाहर कोन जा रही, इस्से घर में रहूंगी, पल पल की खबर रखूंगी, बता दी है। बता, मन्ने क्या ना थारा मुंह लागणा है, थारा मुंह इसा सै भी कोन्या, अर थारा मैं मुंह लागूंगी। अरे इन रुपया थारे धोरै गिणूंगी के? अपणा बाहर बगड़ में बैठ के गिणूंगी, पां पसारे कन्ने खाट पे, बावली बूच। Our new कह्या करै बड्डे छोटे, अब भाई मरोड़ के तो करोड़ लागे हैं। चलो रे, भाजते चोर की लंगोटी ए सही, आठ ना तो एक सही, एक आया है तो आठ भी आए कर देगी। इतने बड्डे घर की है जो, अरे मन्ने के चाहिए, मेरे लेखा छोरा चाहे गधी गेल्या ब्याह करो, मन्ने तो पैसा चाहिए। जंगला का लगा दियो पर्दा, सारी धूड़ भीतर चली जा है। इतनी साफ सफाई करना। माँ। बेटी। क्या हो गया? के करण लग रही है यो? तू रोण क्यां लाग रही, नू बता ना, क्या बात होगी? के करूं बेटी, मेरी किस्मत में रोणा है। मैं न्यू चाहूं थी अपने ही हाथां तै तेरा कन्यादान कर दूं, पर मेरी किस्मत है ना। तो माँ, बात क्या होगी? तू नू रोण क्यां लाग रही है, बता दे ना। न्यू कह्या करै, जिसी बेल उसे फल लागे। सुनी थी दुनिया में, कोई फल खारा, कोई मीठा, पर उस बेल का के करै, गड़ूम्बा की बेल के सारे खारे लागे। माँ, बातां की तो पहेली सी तो बुझावै ना, जो बात है वो सच सच बता दे ना। मेरे पैरां तले की जमीन लिकड़न लाग रही है। मैं तन्ने के बताऊं, उसका दूसरा छोरा भी इसा ही लिकड़्या। इब मैं किसने मुंह दिखाऊं, किसने के जवाब दूंगी? या बात मैं तन्ने उस दिन समझाऊं थी माँ, पर तन्ने मेरी बात मानी कोनी। तन्ने बढ़िया तरियां मेरे जुलूस कढवाणा था, वो दिया कढवा। बेटी, इब तो मन्ने न्यू लागे, तेरे कर्म में ना इस घर तै कन्यादान होणा लिख्या कोनी। कोई बात कोनी, ना होगा तो ना होगा माँ, तू रोवै ना बस। तेरे सिवा मेरा कोई कोना, मत तोड़ दे, मन्ने कोनी करवाणा इस ब्याह की जरूरत कोना, जिस ब्याह ताईं करे तकलीफ होण लाग रही मेरी माँ ने। माँ, तू ना रो बस। छिक ली दुनिया के ताने सुण सुण के, मैं होड़ तै बड़ी गली में जी, दुनिया मेरे कानी न्यू देखण लाग रही। इसी शक की नजरां तै देख के दुनिया मेरे कानी, कदे भी ना देख्या था। माँ, तू चुप हो जा बस। इब मेरे पै सब्र ना करा जा बेटी। तू माँ इस बात को सॉल्यूशन कर, मेरी बात तो सुन ले तू। हाँ, तेरी बात सुनूंगी मैं। मेरे पे जिया ना जा यो दुख लेके। तो मरणा ही सब कुछ है के माँ, तू रिश्ता ना हो तो मर जाएगी। तेरे सिवा मेरा कौन है? माँ, मेरी बात तो सुन। माँ, माँ, मत कुआड़ बंद कर, माँ, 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 ए माँ, एक बार बोल दे। बेटी, इब तेरी किस्मत में एकला रहणा लिख्या। बाप का अर भाई का प्यार तो था कोनी। इब तेरी माँ भी ना जीवे बेटी। यो बोझ लेके मैं ना जी सकती। एक माँ, छोरी की सब कुछ, कुछ ना हुंदा। माँ, तेरे सिवाय मेरा कौन है? एक बार तो नू तो देख, तेरी बेटी का तो देख ले, माँ। बेटी, बतेरे अनाथ रवे। माँ, एक बार कुआड़ खोल दे, माँ। माँ, माँ। माँ को। भगवान, तन्ने किस चीज जन्म का बदला लेण लाग रहा है तू? इतने दुख क्यों दे मेरे धोरे आके? मेरी माँ थी, वा भी हाथ ने खोस ली। माँ, एक बार कुआड़ खोल दे। माँ, कुआड़ खोल दे। माँ। आज तो मन्ने भी जीणा कोनी। मेरे तो जो भी कुछ था, मेरे तो मेरी माँ थी, और आज मेरी माँ भी कोनी रही तो मन्ने भी ना जीणा। जिंदा मैं। माँ, एक बार कुआड़ खोल दे माँ, के कर माँ। माँ, माँ। आज मेरे तो कुछ भी ना रहा, कुछ भी ना रहा। ये मैं भी जी के के करूंगी? मैं भी अपना आप ने खत्म कर लूंगी। ये खा लेंगे इस जमीन ने, इस जायदाद ने, इन रुपया ने। हे भाइयां की रो, जब 500-500 की गड्डी हो, तो तावली भी गिणी जा। कोई 100 की सै, कोई 50 की, कोई 200 की, कोई 500 की। इसमें तो 6-7 दिन लाग जाएंगे रुपये गिणन में। पर तन्ने के काम सै किमे, अपने गिणी जाइए। चाला हो गया, के रपिये गिणन लाग रही सै? इन्हें तो और कोई बरतेगा। के बात होगी, क्यों लत्यां में तै लिकड़न नै हो रहा? जेल में चालण की तैयारी कर ले, ये रपिये धर के। तन्ने करवा दिया बेवदी रांड यो सारा काम। क्यां की जेल? जेल? अरे उस छोरी ने फांसी खा ली, उसकी माँ तो पहली मर ए गई थी, और वा चिट्ठी लिख के छोड़ गई, और सारा घर का नाम लिख गई। और सरपंच का फोन आया मेरे पा, बोला पुलिस आ रही है मेरे घरां। फांसी क्यां तै खा ली? फांसी खा ली, उसका ब्याह कोनी होया जिद। किसने खा ली फांसी बाबू? सुनीता ने खा ली बेटा। अरे ये सारे करतूत सै तेरी माँ के, या रोया करदी ना, या बहू ने ना रोया करदी, वा 8 करोड़ रुपया ने रोया करदी। पर मन्ने के मिल गए थे जब। बेरा पाट्या के? मेरे तो फोन आया सै। तेरा वाए बात बताण लाग रहा सूं। अच्छा, के? माँ ने तो 1 करोड़ मिल गया। अरे के हो गया, बता तो दे बे। भाई, सुनीता मरगी, जिसके गैल तेरा रिश्ता हो रहा था, और वो मेरा भी गया था। क्यों मरी तो अम्मा, अपना के कसूर है मैं? कसूर? पर मैं बता दूं, कसूर तो सै माँ का, पर मैं बात बता सकूं तेरे तै। पहले तो उसकी माँ ने फांसी खाई, बेइज्जती के डर तै। फिर उसने फांसी खाई, फांसी पाछे खाई, पहले थाने में जाके रिपोर्ट लिखवाई है अपने खिलाफ के उनकी वजह तै सारया के नाम लिखवा के जा रही है। और मैं माँ है। माँ, इब के करे तै? हैं? तै उन्हें नाट भी तो मन्ने कौन सा दहेज मांग लिया उन धोरै? मेरा नाम लिखवाया। मेरे धोरै तो मांग लिया था, मेरे धोरै तो किते गुंजाइश भी ना दिखी। फिर तन्ने लिखवाया है मेरा नाम? माँ, काम तो तेरे थे लिखवाण के। आज मेरा 25 दिन में जाके हाथ ठीक होया है। जितना एक बार भी नू ना सोची, अगर मैं तेरा नाम लिखवा दूंगी तो क्या होगा? इसने यो क्यां नै बेरा सै, या तो रपियां का लोभ में मर रही थी। बाबू, इसने किसी प्रथा करने थे। रपिया लोभ नहीं, गलती थारी भी है, जो गेली माँ के लाग रहे थे। उसे टाइम पहले तो दीपक तै पूछनी थी, भाई नू नू छोरी देखी सै, कोई बात सै तो बता दे। और फिर मेरे तै पूछनी थी, मेरा रिश्ता करया जी, पर ना सही। अरे माँ नै तो दिखे थे 8 करोड़, अर वो घर, माँ मन्ने बेरा सै, कड़ै जीभ धर रही थी तू। फिर मन्ने के मिल गए भाई? ना मिले, न्यू बण्या करे। तो मिल के जेल मिल जाएगी तने। मिल रहे, हैं? करोड़ ही। उनकी जिंदगी खराब कर दी तने माँ। ना बेचारी तो कह भी सकै थी, भाई एक नाट के दूसरे क्यों पल्ला बांधा था? अरे रपिया सब किमे चीज कोनी होंदा, इंसानियत भी होया करे कोई। फिर तेरी इंसानियत मर ली लुगाई। या चीज तो एक ना एक दिन होनी थी, जिसे तन्ने कर्म करे, उसे तो भुगतने पड़ेंगे। हालांकि तन्ने उसके साथ ना करया होगा कुछ गलत तेरी जाण में, पर अर्जु गैल तो घणा ही गलत करया है, इसका लेखा तो देणा पड़ेगा। अरे इसने तो सब कै सेती गलत करया सै, अच्छा करया किसके गेल सै? मैं तो नू सोच्या करदा, या इतनी मेर किस तरह करण लाग रही सै? मन्ने के बेरा, या रपिया खातर रोण लाग रही सै। इसने तो 8 करोड़ की बहू चाहिए थी। अरे जिंदगी में माँ का मुंह तै किसी की भलाई कोनी लिकड़ी, अर उनकी खातर इतने अच्छे रे, इतने अच्छे करे थी। जो तू मेरे तै राजी बोले थी ना, वो तो मन्ने अपने बेटे की बहू कोनी माने थी, वो 1 करोड़ की बहू लगा रही थी मन्ने। सही कहूँ ना मैं? अरे एक काम कर ले, भला रिश्ते में सै, पुलिस उरै आओ ना, इसतै पहली सरपंच कै चाल पड़े किमे थोड़ी बहुत माफी हो जा तो। सरपंच माफी दुआवै के, हैं? अगली मरी सै, दो जान गई सै, या तो खरा माटी अपनी होणी सारयां की। भाई, अपनी क्यों होणी है? मन मर्जी तै ब्याह कर राख्या है, किसे की दाब में कोनी कर राख्या। वा भी राजी सै अर मैं भी राजी सूं। मरेगी तो माँ मरेगी, फंसेगी तो माँ फंसेगी, क्योंकि गलती माँ की है, म्हारी कोनी। और चाल के सफाई देंगे आप ही। हम देंगे सफाई। अरे सारे जाण तै बढ़िया तै एक जणी चली जाएगी, मैं चली जाऊंगी। माँ, बस। जिस औलाद खातर तन्नै इतना लोभ करया, धन किस खातर जोड़े थी? अपणे बेट्यां खातर, कि आगे इनका काम आवैगा। और तू अपणे खातर थोड़ी लोभ करे थी। आज वाए तेरी औलाद तेरे खिलाफ खड़ी है, सिर्फ तेरे कर्मां की वजह तै। तेरे चक्कर में दो जिंदगी चली गई माँ, ये भी तेरा वो कोनी होंदा, पछतावा हो जाए। तो मैं जाण लाग रही रे। इसने इस बात का, तन्ने इस बात का कोनी बेरा, जिसे बोओगे ना, उसा ए काटणा पड़ेगा। कांडे बोओगे तो कांडे मिलेंगे, फूल बोओगे तो फूल मिलेंगे। मेरे कर्मां की सजा मन्नै मिला है ना। कर्मां की मिले कोनी, आगै नै हो ले। कर्म तो तन्नै खुद बणा रखे, लखणां की सजा है यार, लखण करे तन्नै। कर्म तो ऊपरला लिखा है, तो लखण करगी। वा आगी पुलिस वाली गाड़ी, देख आवाज आण लाग रही सै, हाई ठा के लेके जागी। चाल आगै नै। चाल, घणी बेइज्जती और होगी, फिर वो आड़ै मार के ले जाए ना।